command there, we have another command to understand. That is called troubleshooting command on control panel. कंट्रोल पैनल के लिए मुझे कमांड चाहिए असल के देर मुहंदिस ने बताया and that is called troubleshooting command. असल के देर troubleshooting से आप इस्तेमाल करेंगे how to use troubleshooting. याद साथे troubleshooting असल के इस्तेमाल की दा हार्डवेयर बता रहा असल क्या सॉफ्टवेयर बता रहा केवल में मुश्किल राशि नंबर 7 के दाए हल कवल अब क्या करते असल के देर अब असल के troubleshooting command काट दे. If a problem comes in, say for example, in Windows 7, so the problem solution is given by say troubleshooting command. ये मुश्किल राशि ना बता Windows 7 की जगह मुश्किल राशि और दा मुश्किल हल चकम दे आसरे चासर प्रोटी असल के देर और troubleshooting command से प्रोटी असल के देर Windows 7 की चक्कर ये मुश्किल राजी वो जान आराम असल के पास होता troubleshooting commands टिक करे start राशि जरा just come to control panel and then select say for example the troubleshooting command here very simple to understand. Go back to troubleshooting. This is उसके चक्कर troubleshooting माने क्लिक कर बजाय विच आया प्रोग्राम किसी मुश्किल दे हार्डवेयर किसी मुश्किल दे नेटवर्क किसी मुश्किल दे अपीयरेंस एंड पर्सनलाइजेशन किसी मुश्किल दे लिंगो नंबर तरीका तो जो मसल के देर कि सॉफ्टवेयर के समस्या में तो सॉफ्टवेयर चिपकोले से हार्डवेयर के समस्या में तो हार्डवेयर चिपकोले से और इंटरनेट के मुश्किल में तो इंटरनेट चिपकोले से असल के देर कंसीडर के जब जमा सीडीरोम जमा माई कंप्यूटर मौजूद दे या जमा सीडीरोम दे असल के देर और दा सीडीरोम मास्टर असल के सही तरीके से कार की राइट क्लिक ऑन दिस से गोरा वायरस रहा से फॉर एग्जांपल से चलो शो खत्म शुस्ता सीडीरोम so how to do it. There is a device manager and then go back to uninstall Chrome career. Just go back to the CD-ROM and then select right click and then click mada uninstall करने के कभी सारा दा खत्म शुमा सरा असल career. ज़ुगर माते कुछ भी चीज़ ऐसे पूरी जमा CD-ROM कार को उसने पीड़ा है लेकिन ये सब के why दा सी तरीके से कार ना कोई वो बेजान से लगा सके कमा I have to do a work with that. जब my computer my computer मास्टर हिस्स निश्ता my CD-ROM is not working. और कुछ मास्टर दा मुश्किल राशि ज़बराशन दूसरा कंट्रोल पैनल पर राशि मसल के दिया चिकरे कंट्रोल पैनल पर राशि उस जमा हार्डवेयर की मुश्किल दी जब असल के troubleshooting माने क्लिक कर असल के दिया and in troubleshooting click on hardware and sound tab दे माने क्लिक कर और दिमाग में playing audio आई साउंड कार्ड की मुश्किल दे recording audio की मुश्किल दे हार्डवेयर एंड डिवाइस की मुश्किल दे नेटवर्क अडॉप्टर की मुश्किल दे प्रिंटर की मुश्किल दे कम से कम मुश्किल दे असल के दे प्रिंटर की मुश्किल है तो प्रिंटर बांध क्लिक करे का साउंड की मुश्किल है तो बस साउंड बांध क्लिक करे असल के दे होता है द मसले पता नहीं कम से कम मुश्किल दे तो बचल करा दे असल के दे हार्डवेयर और डिवाइस सब आ जाए असल के दे मां कैसे पता नहीं हां तो कम से कम मुश्किल दे असल के जमाने विंडोज के सही तरीके से करने के आमाला पक्के टिके का असल कराता पैदा होती का हार्डवेयर एंड डिवाइस सराशा पैदा एडवांस सराशा दे जाना अगर रिपेयर ऑटोमेटिक रिपेयर दा मार्क ऑफ दा ऑन कैसल के देर दा बता सॉन करे हां ऑटोमेटिक दा बता सराशी अप्लाई रिपेयर्स ऑटोमेटिकली मतलब ये चक्कर तो मुश्किल पैदा कि स्क्रीन जता करना है बस खत्म कैसल के रिपेयर का द नेक्स्ट दे पेशा और कार्य पेशा असल के देर आगे तो आप अपने तलाश कर सकते हो तब Windows 7 के जबरदस्त ऑप्शन है अगर दा क्लिक कर दिया नल के निश्चित है अगर बस अगर DVD रैम अप्लाई दिस फिक्स बस दाश बराबर शासन करो अब असले जमूंगा हल शुबास बस कैंसिल का क्लोज कर दिया नल दाम क्लोज का माय कंप्यूटर तराशद है शेड्यूल में तला ऑटोमेटिकली इधर कर सकते हो मतलब में दादी देर जो troubleshooting असल की ज़मीन पर देर मुहिम कमांड है troubleshooting के चक्कर लगता है मुश्किल राशि वो बेजान ताश रीज़न असल सुकूल से और वापस टिकाऊल से कंट्रोल पैनल तराशा and then get back to troubleshooting तबराशी अगर रीज़न वापस सुकूल हार्डवेयर एंड साउंड तबराशी अगर रीज़न ऐसे बांध क्लिक की हार्डवेयर एंड डिवाइस बांध क्लिक का एडवांस बांध क्लिक करा तो मार्क आन के और दादा नेक्स्ट के बाद जिससे मुश्किल ताश रस्ता से विंडोज की मुश्किल वी अब ताश
automatically be دربه اصل کې بس آسنگ ختم شو رائٹ کلک کری ذرا میں نے بات نہیں ختم اصل کی اگر استا وائرس ختم یا بلسری ختم تا اصل کے لیے سو مینیج کرا شریزو کی کلک آن مینیج بیارا شریزو ڈیوائس مینیجر کراشا اور ڈیوائس مینیجر کی سو کلک دی ذرا جس کلک آن سیڈ آن ان کلک رائٹ کلک اینی صرف انسٹال اینی کلک اوکے اور بیجن تاس دو طریقے سے رہا کھائلے شداس you can do it I device آئیتا آئیتے دوسرے آپشن کرا ایڈ ہارڈویر تغذی اصل کے دیر تو اس کمزی کہ پین والے سالمہ تسلیش سیدھا نا مائی کمپیوٹر تراشا اور جو دیکھے گئے تاثر سیڈرام نشتے دے go back just select start and then click on control panel and control panel ke go back to troubleshooting then select say for example hardware and sound then click on say for example hardware and device and then click advanced agar repair ke तुम्हारे पर on के next से था बस देखो शौकार है पेशा सबको पास message ټیکنالوژي به تعالی حکم دی message الی کړو راته مای کمپیوټر تراشا and then select وګور استاو سیډروم به سي طریقې سره کار کوي yes یو نشو فایل نو یو نشو دی نو دا یو ځنه په خپل پروپر کلاس ده وینډو پلیئر چې څنګه راوړي نیو کانټیکټ فایل بس اول ډسپلی انسټال کلاوډ پروډکټ ته انسټال کړه بس سره مشکل حل شي ګوره دا سه ان ساوند کې څه مشکل راځي چې اصل کې دی دا سه دنیا مشکلات ته راځي شي ټربل شوټینګ تراشي دي زرا اگر پروګرام څه څه مشکل راغلی کوم پروګرام کې مشکل دی یو سافټویر د غستا د ونډوز 7 کې انسټال دي تبع الته پروګرام کمپیټیبلیټی ته راځي اصل کې دی نیکسټ کې زرا چې کله نیکسټ کې searching for programs کوئی پروگرام نه انسټال کیږي نه انسټال کیږي لکه دا سې طریقې سره سره کار نه کوي کنټرول شاپلر تاسو سره کار نه کوي all options تاسو سره کار نه کوي ډیفریز فول تاسو سره کار نه کوي کنټرول شاپلر سره کار نه کوي ولې نه کوي کار ما سره اصل کې دا میډیا پر کلاس تاسو سره کار نه کوي وګوره دا نیکسټ کا اتوماتیکلی ته غیر پر کې صحیح دی کې ولا اصل کې دا رن دی کی ټرای د کمیټ سیټ زه ته یس ادا څه start the program program تاسو اتوماتیکلی خلاص کوي وته دوش نو دا کې پروګرام تاسو ډېر صحیح طریقې سره خلاص کړئ تاسو ته کنه دی کوئی پروګرام تعالی مسلې ورکړي ایررز ورکړي دا لپاره تاسو دې ایریا تر راځي سم کړئ یا یو پروګرام باندې موږ داسې کلیک کولی شو لکه رائټ کلیک کا او دې تاسو ټریبل شوټ کمپیټیبلیټي مطلب دا د موازنه کې مقایسه کوي اصل کې دی چې آیا ستاسو پروګرام په مخ کې صف چلیدو سره نه چلیږي وای دې ته کمپیټیبل چې آیا دا ستاسو ونډوز 7 کې انسټالیږي یا نه انسټالیږي نو ټریبل شوټ باندې کلیک کړئ and then select say for example try recommended setting start this program or the data start کې automatically اصل کې دی اگر start کړه تاسو به شته نو پروګرام چې کله تاسو راکړل کړه دا قسم سره کول شي یا تاسو د پروګرامز هم اصل کې راځي شي Windows Media Player से तसर करने के लिए तराशा एडवांस रिपेयर मखामखा टिक मार कानी मिक्स का जिससे मुश्किलात ही तालिब इधर की होता अप्लाई फिक्स बस सही है फिक्स से कमाता यस क्लोज ट्रबल शूटिंग इसे कॉन्फ़िगरेशन सेटिंग माइट सेट इनकरेक्टली गलत है तुम सही बस क्लोज है टिक बस आई हैव मतलब भाई अन्य प्रोग्राम इंटरनेट एक्सप्लोरर परफॉर्मेंस कता से इंटरनेट एक्सप्लोरर करना कोई नेक्स्ट स्टेप कभी सारा पहला देते शौकार है पेश दिया मुश्किल को तेरे पास और पिक कर देगा सबके पास अगर ऐसा सेलेक्ट करें सारा नेक्स्ट स्टेप कदा मुश्किल हो रही है तो अब तुम्हारे को तो आंक बस दे देता है हल की बेचारा as over fixed whether troubleshooting commands कार दिया सकते हो close troubleshooting bus मतलब मैं दाव कि सरकार से प्रोग्राम सही तरीके से कार न की और तो बता तरीके अप्लाई किया तो troubleshooting तरह से और दावा लगा कार असल के दाखिल नॉर्मल से असल के troubleshooting commands का विंडोज 7 क्लियर जाती अब दा शुरू हुआ है those are very perfect to understand अनुसरष्टा असल के but for the sake of this we can take these things a simple तरीके अनुसार असल के दिया दादा start का वापस राशा
बस ये कंप्यूटर की अव्वल कमांड चाहे जमीन पर दे जाते हैं दे चाहे असल कुछ किसी इशू प्रोग्राम्स एंड फीचर्स what do you mean by programs and features दे तराशे मतलब बात चलते हैं सॉफ्टवेयर का सही लागत खत्म बोलने शर्त है वापस हमारा स्टेशन से करें where these are लगता है सॉफ्टवेयर के मासरा लगता है पहले ऑटोमेटिकली बल्कि इंस्टॉल और अनइंस्टॉल تيجي ما يقبل كمبيوتر مفري خطنا لقاعدة para متى استعمال يصير كده it's in everything you can install you got a one by one pass install اللي شيء يصير كده you can install it because I want to build the internet download manager ده ختم كمان so very simple you can تاسو ختم أول شيء uninstall تراشي دي زرا switch user continue please continue कराता manager is running please select task exit URL exit إذا task رفل هاي चली गया सबके लेकिन ख़त्म है कमा completely and then next and then finish you see and then protocol option have been changed then thank you reboot after press OK you start computer restart की गया सबके देर start computer को ना पैसे restart की ज़रूरत नहीं cancel बस मैं restart कर रहा था ख़त्म शुमा सरासर कारण क्या ना आह सॉफ्टवेयर माँ ख़त्म कर दिया ना मैं रिस्टार्ट करूँ कंप्यूटर द HP as a jet printer देना I install कर दिया करियर continue बस ख़त्म कर दिया करियर then remove all click this one and then yes where that software बता सर automatically one by one ख़त्म बशिता सरासर करियर it will be finished ये सॉफ्टवेयर आज चुका लगता है इंस्टॉल करेंगे गलत तरीके से बना खत्म हो जाएगा असली में माइक कंप्यूटर तलाश से बाहर जाने पास डिलीट करना मत करेगा से बल्कि जिस दिन बिल्कुल खत्म कर दिया जॉब ना बिल्कुल खत्म शी ये मतलब ये सॉफ्टवेयर इंस्टॉल कर लिया ना खत्म होगी बजाय पाउडर का सुधार मेथड इस्तेमाल कैसे करें सही है ना the selected printers have been successfully uninstalled from your computer thank you but the reboot is required no don't reboot it बातें में reboot करा सकते बस खत्म शुदा सरा देर तरावले बिया द इंस्टॉलर CD में असर करें कम जब किताब सर अपनी थी ना अक्का ज़रा बता तुम्हें भी किया करावले बल the possible we install updates देर असल किताब इंटरनेट में तो कोशिश ना लेकिन तासर इंटरनेट भी मुक्तस updates कोशिश updates का मतलब ज़माना है कि भाई कम चीज़ विंडोज़ में द इंटरनेट तासर रहा है इंटरनेट साइड ना द विंडोज़ बता रहा मगर तासर updates था हमारे बड़ी रजिस्टर या निश्चित तासर करें searching for install निश्चित no updates are found updates विंडोज़ पर पहला बार निकले सब कुछ कल दूसरा से मुश्किल है update की मुसरासन करें uninstall turn Windows feature on or off uninstall program अब आगे program जितना पहले install करिए सब करिए बस तासर असल की कम program ज़्यादा कम चमास रखा Windows की शामिल भी तो कम Windows की मासर install भी ना हर तरह का turn off Windows features on off लेकिन भी तासर games भी वगैरह बाकी से मासर install भी असल करिए तो भी कोई खत्म नहीं शुरू ज़रा because as a start the over master करें कि games I have some sort of games these are the games the master ना these are the games over the game the master असल करें the games किससे के the असल में सितारा space नहीं वाले ना तो खत्म वाली शासन करें the games टिक मार भी ज़रा खत्म का और डॉक्टर का असल करें very simple وده بستعمل الويندوز automatically fully ختم شيء بالكسائي تو select to delete की لما अगर यहाँ फाइल तासर मौजूद है तासर एक शॉर्टकट ये ختم करे तो देश में ختم شيء हमारा बैच full ختم شيء मासर आसन करे Even if this might take several minutes you have to wait for a while देर तलावस्ती शुआ weekend ما خدام تصل دعوة من فعل أخبر كموجودية أقول start تراشد هنا أقول games تراشد أقول games is there any games no zero items मतलब that's that दूसरा dash असल करे वापस install है वापस रश दे turn off Windows feature on or off
तो तगड़े गेम से टिकमार वापस हम पैदा होके पास तो विंडोज की बता सीडी वाला चोला विंडोज की चकला बता खत्म का वापस मेरा वस्ते बता बस सीडी वाला चोला देर खुद ही जगह का आपने की दे के डायरेक्ट तानाख लिया सब के देर उसे जरा स्टार्ट तराशी दी ना जिस क्लिक गेम्स नौकरी पास ऑटोमेटिक क्लिक गेम्स बताला दरकड़ी असल के दिया मतलब दादी ये शिमिंग का खत्म या रावली को विंडोज ना खत्म या खत्म से सॉफ्टवेयर इंस्टॉल कर दिया ना खत्म दादी पर असल की मुझे बात रखे अप्लाई कर सकते हो क्लोज बैक ओके देर ये बल देर महम कमांड जिसका मुझे कंट्रोल पैनल हमें सेलेक्ट में सेलेक्टेबल कमांड दे चाहे तो असल के विंडोज मोबाइलिटी सेंटर होती है दिशा से देर लका साउंड कमोल जातु इशू ब्राइटनेस कमोल जातु इशू विंडोज प्लस एक्स असल के विंडोज मोबाइलिटी सेंटर का सरास अगर इससे राजी विंडोज प्लस एक्स असल के दोस्त अगर आप ब्राइटनेस कंट्रास्ट दे सकते हैं तो करना दे सिस्टम सीपीयू तो कर सकते हो तो कोई बात नहीं लगा कमोल जातु इशू प्रयोग है खास अगर यू कैन इंक्रीज और डिक्रीज साउंड अगर साउंड ताशिश लग अगर साउंड ना सर दिखना दे इन दाहर पास अपोजिट मौजूद दी if I play a sound for you guys just come on let's see so you can understand just this is the sound for me look like this where the ears are very so you can understand so you can understand these things at the moment now you can like this these are the khas resolution that's a power saver chicken you can understand that's a power saver pass regular half high performance custom plane star choice अगर ऐसे change करना मासरा अगर बेस हम तो बैटरी कोल शास्त्र अगर कस्टम प्लान वगैरह तो तब इसकी मेथड्स ऑटोमेटिकली सही बोलते ना चलो चेंज करना हमारे सारे चेंज किए हो रहे हैं दिस कैसल के लिए यू कैन अंडरस्टैंड फ्रॉम दिस पोर्शन दैट्स ए वायरलेस ऑन ऑफ के इंटरनेट ऑन ऑफ के अगर डायरेक्ट ऑन वायरलेस ऑफ बजा खत्म शमा सर गोरे खा अगर ऑफ वापस ऑन यू कैन ऑन इट फ्रॉम दिस पोर्शन yes अगर डिस्प्ले अगर डायरेक्ट डिस्कनेक्ट डिस्प्ले लगा अगर प्रोजेक्टर से डिस्कनेक्ट करो डिस्कनेक्ट वापस एक तरह से रीजन वापस से लेकर कनेक्ट डिस्प्ले अगर प्रोजेक्टर ऑन लिया वापस से लेकर रीजन वापस से लेकर शासन विंडोज एक्स द्वारा शायद तक कनेक्ट डिस्प्ले ना जवाब डुप्लीकेट दलतमरा कालतमरा कराका बहुत जरूरी करा कराका जब फुल स्क्रीन में माता खोर का मगर ये तरह से डिस्कनेक्ट डिस्प्ले एक्सटेंडेड है कला करे सेम डेटा की अंदर क्या तो अंदर क्या सकते हैं ये बहुत जरूरी है कटेशन विंडोज एक्स का वापस रहा डिस्कनेक्ट सो करें जना ओनली प्रोजेक्टर ऑनली क्लिक का हमारे बस प्रोजेक्टर रहा पर आप क्या सकते हो अगर दा जमीन पर असल की मोबाइलिटी सेंटर जमीन पर डेर जबरदस्त ऑप्शन दे वी हैव टू सेलेक्ट दिस थिंग जस्ट गो स्टार्ट एंड क्लिक सेव कंट्रोल पैनल This is another select Windows Mobility Center that click this another. Just click Windows Mobility Center to understand. This is the synchronization as well as partnerships the additional sync with synchronization. What is synchronization? Synchronization असल के ये दास अमल दे चकले ये दो कंप्यूटर ये दो सर कनेक्ट ही ना विचारा सर कम हम सी अब बता सर ऑटोमेटिकली दो सर भाई और शांति असल के दिया आओ ये कपास का डेटा ज्यादा मासा डेटा कम था सवाल में जमोस्ता डेटा यूशल से अगर परमिशन इस्तेमाल हो sync setting इस्तेमाल हो असल के दिया वाला परमिशन रदा ये दो कंप्यूटर ये सर कनेक्ट पका दी तो बस ये सर मुझे एमसीसी क्लास थे टीचर दावा सर क्लास 1 बशर इंदरन तभी की सुनी जाता तो वो हाँ not presented your projector ये असल के दिया 10 प्रोजेक्टर दो
او پریزنټر یو ورته په شان خو هغه ډېر های ریزولوشن ورکوي اصل کې ډېر غټه پردې ډېر هم زیاته غټه او ډېر لږ لګېدلي او زبردست پکچر ورته دې سره هم ټرن آن آف کولی شي اصل کې ډېر بس وګوره this is on and this is off you can on مطلب دا چې موږ دا ټول هر څه به اصل کې دې سره فالو کوو دا وایي ته اصل کې ونډوز موډیلیټي سنټر ورته ویل کېږي یا تاسو ډایرکټ دې تراشه سٹارټ کړئ and then select search programs files make a Windows Mobility Center وتولي تاسو ته ډېر اندر تعالی درکې and then press enter تعالی به مغسیز غل درکې نو مطلب نه دا دی چې موږ د دې کې اصل کې سن اثر اغستی شو اصل کې ډېر شارټکټ یې سره څه دی Windows X ته اصل کې ډېر we can just choose دراشه د دې نه واپس یو به کمانډ تا چاہے ته اصل کې موږ ویل شو that is called power options very simple to determine power options دراشه نحن ندخل خوب برزخان کل اخوجه که کل لازه که کل دکتر که اگر توسرا دا planes نا these are the planes اصل که دا برق مصرف تا تاوی اصل که دیر فرق بتاسو دغه د کلمه معلومیږي دا تاسو په لیپټاپ باندې معلومیږي ښه تاسو پلیز د دې خو غواړئ دا تاسو نه معلومیږي اصل کې دا دغه سره معلومیږي دغه د سره ښکاري البته پروژه باندې ښکاري سٹارټ راشه دې سره کنټرول پینل ته او پاور آپشن ته راشه دې سره کې پاور آپشنز ته تاسو ښکاري ها دا ته شانه ته ګورئ خزه اول داس کار کې دې ته وګوره نو بل دغه پریکټیکل وکړم تا لکه ډېر دا برق مصرف چې کوم دی دا کومول زیاتې دي اصل کې دی دا به پاور آپشن راځي اصل کې دی زنه راځي ته this come to power option دې نه چې کې البته سره راځي اصل کې دی power option یا دې ځکه د سرچ نو تراش دي زنه او د الیکا power option دا استعمال کا اصل کې دی and then enter جانا زما پاور آپشن دی پاور سیور اگر که زما برق دا ما خپل جوړ کړی دا دیسز دا ما خپل جوړ کړی پاور سیور اصل کې داسې نه چې دا ستا برق ډېر زیات نه مصرفوي اصل کې دا ستا برق بچ پاتې کېږي تا اصل کې بیلنس دا ښه دی اصل کې دا زما لپاره ډېر مهم دی او های پرفارمنس اصل کې ګورئ ته ګوره بالکل دا سکرین د بالکل هایلایټ کې اصل کې یو ویډیو ګورئ اگر که زه بیلنس لیکم نو ډېر مصرف د برق کم دی کوم کسان چې د لیپټاپ ته ډېر ګوره پته لګي نه say I have a movie ما دا مووي سٹارټ کړی ځان اصل کې this is a movie select like this پدې کې دا تصویر څونه اپلوډ لګي اصل کې که زه وایم چې ښه عکس راته وښیي زه به های پرفارمنس ته راشم اصل کې لیټس سی ٹھیک ہے نا it's very simple to understand خو دې ستا د برق مصرف ډېر زیات کړي اصل کې very high اگر بیلنس راشه بیلنس کې تاسو وګورئ دا مصرف کم دی ها ته نور زیاته کنه وګورئ د زلم کول شي داسې اصل کې دی یو کنه وګورئ داسې د زلم کوم زیاته شي اصل کې دی داسې تاسو ښکاري کړه وګورئ داسې کې په دې پروجیکټ باندې خو نه په سکرین باندې تاسو دا کوموالی زیاتوالی اتوماتیکلی ښه دي تاسو کې دی داسې لکه یو قسم د زمانه سکرین ورته تور دی وای یا خو های پرفارمنس ته راغله یا بیلنس کا په بیلنس کې لګي نو خو زیات کراسي لګي دا نه زیات کړ ٹھیک ہے دل راشه require the password on desktop on backup دل راشه اصل کې دی وګوره تاسو اوس سیټ راځي اصل کې دی when I press the power button وګوره define power button and turn on password protection when I press the power button چې کله چې دا بټن پریس کوم د لیپټاپ د پاور بټن نه شو کما خبر مستدې چې یو بیټری باندې دی یو پلګ ان باندې چې کله د سوئچ ورکړي شو کوم چې کله بیټری باندې شو کوم اصل کې دی مجھے تو جمع رسو کا ہائبرنیٹ ہے کا پاسورڈ برانا ریکوائرڈ پاسورڈ ریکمینڈڈ وہ ہائبرنیٹ ہے کا یہ رہتا شٹ ڈاؤن کا یا سی کا بات ہائبرنیٹ ہے کا تزام when I close the lid of my computer the lid will keep the sim key lid چې
کله دا لیک دی کلوز کړم نو څوکه ځم دا مې هایبرنیټ کا خو پاسورډ معنا واړه اصل کې دی پاسورډ څه کوو واړه